सुरता वो। तो संगवारी हो, हमर सीजी आइडल चैनल म आप मन के स्वागत हावय। अउ स्टेज के प्रति ना ध्यान देके मोर दारू के प्रति ध्यान दिहा, अउ मोर बात ला सुना। जहाँ जहाँ दार भात, वहाँ वहाँ मेघनाथ। अउ मोर नाम है सरम दास अउ कलाकार। अउ आत हावय हमर नेहा खेखर दीदी। आड़ी बाड़ी में। त हमर नेहा खेखर दीदी आत हावय, जे है दिल के रानी, सब कोई के सहिता। तो नेहा खेखर दीदी, आज हमला कुछ कहिहा दू शब्द माइक म। मोला गारी झन दिया, मोला शरम लागथे। त देख सकत ह दर्शक हो का कहत हे, हट, ओती जाके चल शरमा, चल, चल। हट भड़वा। निकाल। त दर्शक मन इतना बढ़िया बढ़िया आए हे, ओमन का एक कांदा देखे आए हे, हाय। त ओ नेहा खेखर के चक्कर ला तुमन छोड़ा, अउ आज हमन के जाने माने सहिता जेकर नाम है जुबिन चाटेला। यो, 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 माइक में बोलो। टोन दीजिए। डबरा चिखला पानी में मैं। यो, यो, यो। टेंगना कोतरी खोक सीधा रूं। यो, यो, यो। क्या बात, क्या बात। जेकर नाम है जुबिन चुटीलाल। ओहो, देख सकत हा, माइक ला दबाना हो। कतका बढ़िया कलाकार आय हवय। यो, यो। लेकिन मैं एक शब्द महू ह कहूँ, एक जज हो के मेंबर होत बा। ता, तैं ह जा पाछू डहर, अउ पाछू डहर बर तैं ह खोखी टेंगना धरबे, अउ जज मा यो मैन, कुर्सी लगा किधर है डबरा? मेरे को मच्छी पकड़ने का है। इधर जाओ, इधर। यो, यो। त देख सकत हा, बहुत बढ़िया कलाकार आया है, जेमन दिल के संगीत ला दिल में ही उतार के रख। अगला हमर अतिथि हवय, जेकर नाम है मिथुन मार मुहाटी सुस्ती खाया, अउ वो ह आत हवय हमर करीब दिल के। अउ लेवा अबे तुच्छ बतावा एमा। अबे साला, तेरे नाम का कुत्ता पालू। यो, यो, यो। आधा रात के काट के खा लूं। या। Sir, break dance, sir, break dance. I am a disco dancer. Sir, sir, sir. या। लगता है कि और कोई दूसरा मेरा नाम मिथुन चक्रवर्ती, अपन जा रहे बाहिर कोती। या। अबे साला। आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी। कतका बढ़िया सर आए हवय हमन के मेन महानुभाव सर, जे हमन के दिल के आर के पार कर दी, कलेजा निकाल के रख दी। यो, यो, sir, I am a disco dancer. Sir मिथुन, आप स्टेज के पास बैठे और ये है हमर मेन शो के महान अतिथि। तब बहुत हो गए बेर बेर, अब मैं जात हूँ अपन जगह मा। हमन के देख सकत हे स्टेज ह कतका सुग्घर हावे, यहाँ कुकुर बिलाई तक ला गाड़ा गाड़ा नेवता हावे। त आगे ए दे महोदय, ए दू शब्द मा कुछ कही। लेवा महोदय। त राम राम जोहार हो संगवारी मन। त मोर नाम है बटकी लोटा गोबर चोता। मोला चपरासी पद में वोट दिहा। ये बात। बहुत बढ़िया। अउ नेहा कक्कड़ मैडम ला कुछ एक बड़े स्टेज में आए हावय का? प्रणाम दीदी। प्रणाम दीदी। तो गाना वाना सुनाबे कि नहीं बे? हाँ। ये बात। तो सुना। तोला बुलाए, गाना गा। गाना गा। ले गा, गा। गावा गा, गावा गा। काय धुन, काय सुर हे, ओ, सुर मुर धुन धुन, बाल लाधी बाल। चला, चला, गावा। ये बात, ये बात। हुनर है इस बंदे में। क्या बात। एक बार फिर, एक बार और। क्या बात, बहुत बढ़िया। ये तूफान ही तूफान। ये बात, टैलेंट है तेरे में। ये बात। और वोट के लिए कुछ मांग करेंगे महोदय साहब? नहीं। बहुत बढ़िया। नेहा कक्कड़ मैडम को दिया जाए। दिया जाए। लो, दो शब्द कुछ आपके दिल में है वो उतार दो। कुकुर बिलाई गाड़ा गाड़ा बन बा। का कुकुर बिलाई उतारेगा? लेवा चला दे। लेवा महोदय, थोड़ा सा जगह बनाए रखे, अउ आथे अभी दो चार झन। तो देख सकत कतका बढ़िया गीत गा के सुनाइस हे हमर महोदय साहब ह। अउ अब आगे बा बैठे रहिहा, बासी चटनी जो भी है, ओला दबा के खावा। अगला हमन के आने वाला दर्शक नहीं, गलत, आने वाला हमन के गवैया हावय, ओकर नाम है तोते तोते। अब ओह आत हावय एक ना छोटे छोटे गाना गाए बर। ओ, जोरदार तालियां नेहा कक्कड़ दीदी सबके हाथ से बजना चाहिए। लो सर, आप भी कुछ बोलिए। एक दांत मालू तो गलुआ का एक पैर तूत दाए। क्या बात? क्या बात? दो हाथ मालू तो दोनों पैर दलुआ त तूत दाए। महान कलाकार, क्या बात, क्या बात। और एक गाना, एक गाना और हो जाए। प्लीज, प्लीज, एक गाना। अबे एक साला। और, सर। और तीसरा हाथ मालू। तो तुतु ता दो तुत दाय। क्या बात, क्या बात। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जैसे कि आप मन देखत हवा, कतका बढ़िया गाना गाइस हे ए भैया हमन के, जेकर नाम है तोते तोते, पूरा छोटे छोटे कर दिस गाना मन ला अपन तरीका से, इतना मधुर सुर आज तक हमन नेहा कक्कड़ दीदी ह नी गाए हे कोनो स्टेज मा। लेवा भाई हो, तुहू मन बैठा। अउ आथे अब अतिथि हमन के दू चार झन अउ हे। के महान से महान से महान कलाकार, जेकर नाम हवे अंधाधुन। आज देखे हो का संगवारी हो, तू आए हो जाता अंधाधुन। हाँ, हाँ, देखे हन। ओहा गाथे इतना बढ़िया गाना कि आप मन पूछा ही मत, कतका बढ़िया गाना गाथे। चलो देख के सुन के ही जइहा। अब आथे हमन के अगला महान कलाकार अंधाधुन। आपकी आवाज में। क्या बात, अंधाधुन है जोड़े, क्या बात। बोलो यार। अंधाधुन। और नेहा कक्कड़। बुलाए अंधाधुन को। अंधाधुन को बुलाएगा यहाँ स्टेज पर एक जोरदार धमाकेदार सीटी। केती बहुत हे, केती बहुत हे, ई केती बहुत हे का? केती बहुत हवे। केती बहुत हे। एक कोन कोन का? केती बहुत हे। गोड़ हाथ तोड़ दे हवे तबे। माइक केती हे, माइक केती हे, माइक केती हे। अबे साला! ए, माइक का है? अबे साला! क्या कर था? अब माइक तो है, छोटे माइक। अबे साला, वो माइक नहीं था, वो छोटा है। माइक केती हे मोला। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अबे केती बहुत हे, केती बहुत हे, तेला बताओ मोला, केती बहुत हे। अबे साला, एती खड़ा होना बे। ओ, केती बहुत हे, होती नहीं, होती नहीं। एती होना बे, अबे साला, कैसे कर सकते? अरे केती होथे यार। ये कहाँ, कहाँ ले सूरदास मोला लेके आ जाते यार? अबे साला। कुछ गाय वा सकथस के नहीं? अंधवा के संग गुंगवा होस गा। अब मैं हा दू शब्द कुछ कहना चाहत हूँ। खेत खार म कोन संगीत करवाथे? जानत तो हवा। अबे साला, एती देख के गोठिया ले, ओती कोई नहीं खड़े हे। अरे, एती कोन कोन हे? अरे, अच्छा। बुढ़िया में बैठ। तो जैसे कि आप मन जानत हवा, मैं नेत्रहीन हूँ और मोर नाम हवे कुछ पता नहीं, लेकिन मैं गाना बहुत बढ़िया गाता हूँ। हाँ। और मैं हा तुम्हारे एक ठा गाना गाता हूँ। मिथुन सर आए हैं, नेहा कक्कड़ दीदी को मेरे तरफ से नमस्कार। नमस्कार। अब मैं गाने वाला हूँ एक मधुर अपनी आवाज में, इतना बेहतरीन गाना, जोरदार। ये बात। मिथुन सर, आप कितना नंबर देंगे उसके लिए तैयार रखना। जुबिन नौटियाल सर, नमस्कार। ये किधर देख रहा है? अबे साला, इधर। नेहा कक्कड़ फिल्टर और दो चार लोग जरोरे मरोरे इधर बैठे होंगे और उनको लिए भी नमस्कार। कुकुर बिलाई सब कोई नौता। और ये मोर गाना आओ चालू होने वाले, चालू होने वाले। कुकुर बिलाई सब कोई नौता हवे। और नेहा कक्कड़ दीदी जरा अपन जुबान संभाल के बात करबे। और मोर गाना चालू होथे। मोबाइल मा कतेक गोठियाबो। कैसे लागे मिथुन सर? यो, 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 यो। बड़े अंदाज का कलाकार। Talent, talent. जैसे कि आप मन जानत हो, मैं नेत्रहीन हूँ, लेकिन मैं सूरदास नहीं हूँ, मैं काबर के गाना के कलाकार हूँ। ये बात। एक बात। जब देखो तेरी नजरें, गिरे हो चिकरे, चिखला बिंदरा सब बिन ले। ये बात। तो अउ कुछ बोलना होही का मिथुन सर? तुम बोल लेवा, बोला, मोर गाना के तारीफ कर लेवा, का नाम लिहा? क्या बात, क्या बात। बाप पुरखा में मैं झांक नहीं सुना ऐसा गाना। ये बात, अंधा होते भी गाना जानता है। और तू साला जुबिन नौटियाल ढंग से भी गाना नहीं गा सकता। और नेहा दीदी, कुछ बोलना चाहता का? बोल दिया। आती मैं तो गई तो कर दो, लेकिन मैं कभू नहीं देख रहा इसना गाना। साहू आंधी। नेहा कक्कड़। ये बात, माइक पकड़े कष्ट कर देगा। कुछ और बोलना चाहता? कोला कहा था गा, खेत खार वाला मन। ये यार, धर ला। ओ, तो एक अउ गाना मैं चाहत हो, जहाँ के मैं जा सकत हो अपन घर, वो गाना ला मैं गात गात, अउ वो गाना के नाम बोल आवे, का कहूँ मैं तोला? का कहबे? का कहबे? अरे बोले बा मोर पास कुछ शब्द ही नहीं है, अब का कहूँ मैं तोला? वो तो बोला तो बे, का कहबे मोला? वही तो बात है ना, का कहूँ मैं तोला, का हो गे हवे ये तोला। बात, गाना गा। यो, यो, यो। अब ओकर ले आगे मोला कुछ नहीं आए, अब मैं चला तो अपन घर। ए, खेत खार जाए, नेहा कक्कड़ दीदी आधा रास्ता साथ देंगे क्या? जा छोड़ के आ रे। नेहा कक्कड़ दीदी। देख सकत ह, कतका बढ़िया कलाकार आ रहिसे, जे ह भाई अंधाधुन ओकर नाम रहिसे, लेकिन सब के दिल में वो धुन का घर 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 फायर करके वो चल दिस, जेकर नाम है अंधाधुन। अउ ओकर चश्मा मोर जगह आगे हवे लागत हे। चलो कोई बात नहीं, अब आथे हमन के जेकर नाम है हुचुक दास। ओ हाँ, आज, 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 आज ये कुकुर बिलाई कस आगे ले हो। अब वो दू शब्द में बोलही। ये हुचुक दास है का? हाँ भैया, हाँ, हुचुक गाना दास। सुन। मैं गाना सुनाता हूँ तुमको। ये बात। ये बात। एक, दो, तीन। या। क्या बात। दो, या। या। अब बोल, बोल। चलिए सर, आप बहुत मुस्कुरा रहे हो। अब मैं हा एकर गाना ला अपन मादे बजात हो। एक दो तीन, एक दो तीन, इतना बढ़िया गाना गा के, वाह, कर दे पूरा। आ बाबा, गाना कितना बढ़िया गाना गा के कर दिए। वाह, वाह, एक दो तीन, नेहा कक्कड़ सब साथ में बोलेंगे। वाह, वाह, वाह। एक दो तीन, वाह, वाह, वाह। क्या बात, बहुत बढ़िया। चलो, अब मिथुन सर को दिया जाता है माइक और आने वाले हमारा अगला आवे, जेकर नाम है दलभा सिंगर, मिथुन सर। क्या तो आपसे आता है? ये बात। Coming soon. ओके, तब तक के लिए विज्ञापन, जीरा माखुर जो भी दबाना है दबा लो। अरे, आ गया हमन के एड। अब आज हमन के महान कलाकार जे है, लास्ट कलाकार, दरुहा कलाकार, अउ वो बस आने वाले, आने वाले, तब तक अपन आप ला देख लो एक बार शकल मा कैसे दिखत हवा रंग रूप सब ला। अउ आज हमन के कलाकार, वो भी बैक गियर में आए कलाकार, कलाकार साइकिल ला छोड़ा इधर, एमा ध्यान दो माइक मा। ये गाही गाना लागत मोला, तुमन ले सब कोई ले बढ़िया कलाकार। ये बात, ठीक है। मैं पहले बता दे। मैं पहले गाना गाऊं, हाँ। ओकर बाद मैं कछु कर, मैं वहाँ दे दिया ना। बिल्कुल सर। हाँ, हाँ। तो मैं गाता, चुप ना, मैं गाता भैया, मैं सुन लिया। उठो लाला, चिबरा धोलो। क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात। अब रे तूफान लगा दी, तूफान, बारूद, बारूद, बारूद। अरे रेमट सिरप के भैया, महुआ पी लो। अब मैं हा एला इनाम देहे बा, त जुबिन नौटियाल ला देत हवा तुमन इनाम, अउ नेहा कक्कड़ दीदी मन सबको इनाम देहे बा तैयार हवा एला। अरे लास्ट हमर कलाकार आत हवे हमन के भैया, जेकर नाम है चमगादड़ सिंह, लेके आथे अपन ओ सितारेदार 7 लाख के इनाम लेके आथे तोहफा, जल्दी कमिंग सून। ये आगे 7 लाख के तोहफा, ए इनाम नेहा कक्कड़, बहुत जबरदस्त, बहुत खुश हो गई, जुबिन नौटियाल। सबको। यस, सर, और आराम से आप अपने घर जाइए और अपना साइकिल को संभालिए, टोपी ले जाइए, नहीं, टोपी मेरे पास छोड़ दिए। अब जाइए अपना घर और 7 लाख इनाम के साथ करिए। अब बस इहे तक स्टोरी से। अब हमन, आवा हमन के सिंगर मन का चाहत हे, अपन दू चार शब्द बोलही एमा। जुबिन चाटला। ये जाता है माइक को। तेकर ले बढ़िया मैं गरी खेले जा रहा, तब फायदा में रहता रे मियाँ। अच्छा, ये गरी खेलने जाएंगे तो बहुत अच्छा रहता है, इसलिए तो इनको बहुत दुख हुआ। और नेहा कक्कड़, आप कुछ बोलेंगे इसमें? मैं तो जो कह जा रहा था, सोसाइटी में चना, शक्कर, नून, सुन सब पा जा रहा था, ये तो कुछ ओ, अपना सोसाइटी को छोड़कर नेहा कक्कड़ यहाँ आने के लिए धन्यवाद। और आप भैया कुछ बोलेंगे शब्द में? दो मैं तो शब्द? कहता है, खेत जा रहे थे, थरहा दादा है। थरहा जगह छोड़ के आए थे, इतना बड़े बड़े कलाकार। दूसर। तेकर ले बढ़िया मैं वोट मांगे जा रहे थे, कत्ता वोट पा जाते हैं। ओ भाई, वोट। और आप सर इसमें कुछ लास्ट मैं तेकर ले घर में सुते रहते तब बढ़िया लागते मोला। ओ बाप, हिचकी नहीं लेवा का सर? नहीं लेवा, लेवा सर, ठीक है। अब देख सकत हा, अंधा धुना तो पी पा के सूत गे लागत है, नेत्रहीन हा। अब सब कोई ले चलना चाहिए अपन तरफ से घर, अब महू ला जाना चाहिए, माइक के रखना चाहिए ख्याल। मैं नेत्रहीन हूँ, मैं। ए भैया, कुछ इनाम, इनाम मोर बर कुछ गा, आई, ओ भैया गा, कुछ होत हावय गा, आई, एक बढ़िया गाना गाथों मैं अंधाधुन, मोबाइल मा कतेक गोठियाबो।